संगवारी हो, देखो मोर माँ लग गे चश्मा। कैसे लगत हे चश्मा लगा के? अच्छा लगत। एकदम। एकदम धुंधला लगत ले। चश्मा लग गइले हो। एक्सपेरिमेंट करत हे संगवारी हो। नहीं दिखत माँ? तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है मोर आज के ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन ला क्लिक करो। तो संगवारी हो, अभी ना कत्ता बजे, अभी सुबह सुबह टाइम है, सुबह नहीं मतलब 11:30, 11 बज गए होही। तो अभी संगवारी हो हमन का करत हन दिखात। ए दे राहेर टोरे हे संगवारी हो, अत्ता सारा घर के हरे संगवारी हो, वहाँ दे फरे हे ओकर। बिलाई तो मैं पक्का दिखे हूँ, देख लेना सब। नहीं। देख लेबे ते। तो संगवारी हो, अभी राहेर टोरे हन और राहेर ला बैठ के खात हन। एमन टोरिस हे भी, मैं एकर मन के ब्लॉग बनात रहूँ, उधर रखी हे एक। और संगवारी हो, मोर माँ मस्त ब्लाउज बनाए दिखात हे दी, कितना सुंदर दिखत ना, कस्टमर के हरे संगवारी हो। अइसने वाले मोर माँ ल सिले बर बोलथों, हमन वीडियो बनाबो तहन पहिन के, तो नहीं बनाए। ये है इसकी कार्यकर्ता। हमर घर टाइम के थोड़ा दिखात हो आप मन ला पारा। ये हमारे ये हमार आदि हरे संगवारी हो। मोर बचपन के संगवारी हरे ना रे आदि। अरे दे, ये खाजा लावा थे, अउर बता दे। ये मधु जा रही है अपने ड्यूटी पे। हमर घर कर घर बना संगवारी हो, तो काम वाम चलत हेवे अभी। हमर घर है, हम खोले भी नहीं गेट ला। हमर मोहल्ला एकदम सीधा साधा लगत हे, कचरा हो गए मोहल्ला ह, घर बनही तो वही बने। नहीं गए हो चाची? इसने ए, तो टूरा सन संगवारी हो, ऑप्स बैच से बधे हो मैं। हाँ। अरे, नहात रही है। का हो गिस? काम भी थोड़ा सा। अरे, बाहर आके बात कर। बाहर आके बात कर। तो संगवारी हो, ठेकेदार मन हमर घर ला बनाइस हवे, त एमन एहू डहन ला बनावत हवे। इही मन संगवारी हमर घर ला बनाइस हे, त एहू घर ला बनावत हवे। एकर संदीप नाम हे संगवारी हो, इही बनाइस हवे टूरा ह। अउ कुछ बोल दो का ओकर बारे में? तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, दिखाथन आज का का करथन हमन। संगवारी हो, मोर माँ ह खावत हे राहेर। कैसे लगा तो? अच्छा लगा। अरे, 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 दिखाओं का तोला? डोकरा नहीं हुआ रे, लड़का है। कैसे लगत माँ? अच्छा लगत। तो बोले। देसी राहेर। देसी राहेर, मोर माँ वो है संगवारी हो, देख रहे थे, अच्छा लगत तो। मैं दिखा राहेर ला। देखो संगवारी हो, बीजा ला। बीजा ला कथे संगवारी हो, बाहर में बीजा तो रहिथे ना, वो कहीं थोड़ी नहीं जगह पगली में। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, आगे दिखाथन आप मन ला। देखो संगवारी हो, बीजा ला। तो संगवारी हो, हमर घर आदि काम करे बर। अरे, तू तो हर चीज का ब्लॉग बना दे। आओ संगवारी हो। हर चीज का ब्लॉग बना दे तू। संगवारी हो, आप वो सावन में लगी तो ऐसे लागथे बड़े इसने नल वल के रिलेटेड काम करवाना होई तो आदि से कांटेक्ट कर सकते हो, है ना आदि? All total pipeline. All total pipeline के काम करथे संगवारी हो यहाँ। मगर सावन लगे बस। गर्मी भरी ही ना वो मन। अच्छा, वो बता दे। हाँ। पता नहीं रिसो मन ला। हमारा ओपन बाथरूम है। ये संगवारी हो, फ्यूचर में बाथरूम बनी, अभी नहीं बने, तब मोर माँ दिमाग से लगा दे, नहीं करना मा, बाद में नहीं लगा ले। यही बनही। हाँ, यही कर बनही संगवारी हो। अभी होती है ना पुराना वाले है, अब बाद में बनही। संगवारी हो, मोर भाई के थोड़ा ब्लॉगिंग दिखा देथों आप मन ला। ये मोर भाई हरे संगवारी हो, जो खाना खावत हे, देखा तो संगवारी, नानचुक जीव कत्ता सारा खाना खाथे हे। न रे। और संगवारी हो, आज ना मैं सूट सिलने वाला हूँ, तो दिखाहूँ आप मन ला। आज मैं सिलहूँ, कटिंग वटिंग सब मिहीच करहूँ। माँ से पूछ के करहूँ, लेकिन मिहीच करहूँ। तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो आज का ब्लॉग। ठीक है, कैसे बनात हूँ? ओके, बने रहो। क्या कर रहे हैं, देखो। फाइनली मैं तैयार हो गई। अभी मैं जावत हूँ संगवारी हो वीडियो बनाए बर। कहाँ? अभी मैं जात हूँ संगवारी हो वीडियो बनाए, कंफ्यूज करथे मोर बहिनी ह। अब अभी मैं ना छत में जात हूँ। शाम को ही वीडियो बना सकता संगवारी हो, तेकरे सेती शाम को ही आता हूँ। और मस्त शाम के टाइम एकदम अच्छा रहिथे, थोड़ा देखो धूप ऊप है, सूरज डूबने वाला है, लेकिन बहुत अच्छा ही संगवारी हो। और मोर वीडियो है ना, आप मन ला मोर इंस्टाग्राम में, यूट्यूब में और फेसबुक में तीनों मिल जी। और तीनों के डिस्क्रिप्शन में, हाँ, लिंक मैं हा डिस्क्रिप्शन में दे देहूँ संगवारी हो, आप मन जाओ और जल्दी से देखो। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर करे बर मत भुलाओ। मोर ब्लॉग अच्छा लगे तो ब्लॉग ला भी लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर मत भुलाओ। तो संगवारी हो, चलो मैं बनात हूँ अभी वीडियो, बने रहो। टूरा है ना, मोर वीडियो बनात हो त चिढ़ात हे, देखत हो छत में खड़े होके। अउ मैं ह एकर वीडियो बनात हूँ ना संगवारी हो, जलत मोर से, है ना रे? लाइक वाइक करता है कि नहीं करता रे? संगवारी हो, देखत हो, ये मोर मतलब कि दिख रहा है रे, दिख रहा होगा तू। संगवारी हो, ये मोर बहिनी हरे संगवारी हो, पढ़त हे, पढ़त नहीं है संगवारी हो, रील्स देखत हे। हाँ, ये मेरी मम्मी है गाइस, जो अभी क्या कर रही हूँ मॉम? ब्लाउज। क्या रे? ज्यादा ज्यादा है। फेसबुक का अलग है और यूट्यूब का अलग है, इंस्टाग्राम का अलग है। संगवारी हो, दे हमर पारा के टूरी मन ला देखो, हिंचे का करत रहिथे पता नहीं। तोर सहेली मन आ हे। संगवारी हो, शाम हो गए और बना डरे हो वीडियो। अब क्वालिटी अच्छा नहीं है, फटे फटे आथे, तो अब नहीं बना हो गए। अब जाहूँ नीचे, कपड़ा वपड़ा खोलहूँ, दूसरा कपड़ा चेंज करहूँ, ओकर बाद गुपचुप वाले आहे संगवारी हो दे। खाए के मन लगत, लेकिन का करबे, नहीं खात हूँ अभी। चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, दिखाथन आगे आप मन ला का होथे। ओके, ओके। संगवारी हो, अब मोर माँ के उम्र हो गई है 40 साल, त अब ना ओला लग गए है चश्मा, और दिखा रहे हैं आप मन ला। ये दे। और यहू एक एक बूंद, एला दो दो बूंद। एक एक बूंद। ये आगे ओकर चश्मा संगवारी हो, अब लगा, ये दे आदि गे रिहिस लाए बर। ए दे मचन। ए दादू हमर घर अब्बड़ दिन बाद अइसे चटनी ला हे, चाइनीज पकोड़ा। आई हाँ, संगवारी हो, हमर घर चाइनीज पकोड़ा बने, दिखात हँव आप मन ल। ये दे, ये आधे डाले ला आगे पढ़त रहिस ते। तमा कैसे लगा? चल। चश्मा बन के आ गए थे। लगाना था। एती आ, एती। एती आ न। चश्मा लगइले हो। तो संगवारी हो, ए दे देख सकत हो, मोर माँ ल लग गे हे चश्मा। दिखा माँ, मैडम टाइप नहीं ले। पूरा माँ देख तो। एती, एती, एक बार, एक बार। संगवारी हो, देखो मोर माँ ल लग गे चश्मा। कैसे लगा मैं चश्मा लगा के? अच्छा लगा। एकदम। एकदम धुंधला लगा लेकिन। तो पावर और ठीक नहीं है तो। संगवारी हो, लग गे। ए पर आमा, ए पर। किसी मुलो तो क्लियर नहीं दिखत है। एती। सही तो है। मैं एती देख। संगवारी हो। अरे, मतलब, क्लियर नहीं दिखत, कैसे लगा है? पहली बार लगा है चश्मा, तेकरे सेती। हर दिन थोड़ा देखी। संगवारी धुंधला दिखत का तो मजा आई है। अरे, वैसे कुछ नहीं हो। तो फिर फायदा। लगा के ना, तब तोला लगा थे। ठीक लगिस हे? नहीं लगा मोला रे। दिखा एक बार। एकदम अजीब अजीब से लगा। खोल ना, खोल, खोल। बड़े बड़े पास दिखत हे कि दूर दिखत हे? हाँ? देख तो। एक्सपेरिमेंट करत हे संगवारी हो। नहीं दिखत माँ? दिखत हे? पास दिखत हे कि दूर दिखत? दूर दिखत हे। देखा तो, ते एक बार लगा के देख तो, ते तोला कइसे दिखत हे? देख भाई। नहीं, वो रियल कभी कभी हेवी हो जाथे। जीरो में हे, जीरो वाले हे। ठीक दिखा तोला? यहाँ पास कुछ अलग लगत। लगत नहीं, धुंधला। यहाँ पास लगत हे, ऐसे लगत ना कि ये ऊपर ऊपर हे। तो लेंस लगे हे ना, एकर लेंस लगे हे, कहीं दिखत हे। ये देख संगवारी हो, लेंस लगे रहिथे ना, आधे टोकरी। दिखत हे हर चीज तो मोला तो। अब वो थोड़ा धीरे से होही, तोर आँख में थोड़ा क्लियरिटी कम हो गई हे ना अभी, तेकरे सेती चश्मा लगे। बट ना, ऐसे देखबे ना, तो ये नीचे पल्ला धुंधला दिखा, ऐसे देखबे ना, तब नहीं दिखेगा। पूरा नीचे देख, लगा के पूरा नीचे देख ना। हमर माँ संगवारी हो। नीचे ही देख पूरा। एकदम खोचे नहीं जाए दाई। चल, नीचे देख। देख, यहाँ धुंधला दिखत हे। हाँ, मैं और पूरा एकदम नीचे देख, तब नहीं दिखत ना। तो ये आँखें में दिखत हे। नहीं, वैसे नहीं बोला। ये धुंधला ऐसे दिखत लगाए जाते हैं। ये धुंधला दिखत हे। हाँ, ये है ना, एकदम पोछे लगी मोर खास हे। और ऐसे, ऐसे देखत हो ना, तो ते ह नहीं पोछे हस, ते ह लगा हस। ऐसे में ना, ऐसे में ना, एक तोड़ तो हमेशा सारी जगह दे। और ऐसे में ना, देख तो, देख ना, एकदम छोटे दिखत हे। चिपक गया। फुल निकालत हे संगवारी हो, चाइनीज पकौड़ा। मैं सिल पाहूँ कि नहीं सिल पाहूँ, या कपड़ा ले पहिन के। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग ला यहीं एंड करथन। मिलथन नेक्स्ट ब्लॉग के साथ, तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन भी चाइनीज पकौड़ा खा लो। ये देख, वीडियो अच्छा लगे ऐसे तो नहीं, लाइक, कमेंट, ये कर है ना, पूरा धुंधला है ये। तो संगवारी हो, अभी हमन हा चिप्स फोड़े बर जात हन। कहाँ हे गाइस? देखो ना, देखो ना गाइस, खा डरे संगवारी पहली ले। कहाँ हे? ओ, हमार खोजा जानत घलो नहीं हे, कहाँ हे तेला। चलो संगवारी, खोजे लगथे हम। तेल से हाथ में लगता। पता चला चिप्स ही नहीं मिलिस हे। संगवारी हो, देखत हव मगर कत्ता कन सिरप। संगवारी हो, यहाँ मेरे ये रे, मोर टॉनिक दऊ। ये मोर माँ के, हमर घर संगवारी हो, दवाई के रोगी हो गए हैं हमर घर। ये मैं। नहीं रे, वो दिन फोड़ के खा रहे हैं। और कुछ नहीं है। ये वाले, कौन वाले पापड़ी? संगवारी हो। पूरा पोपट कर दी हमारी मॉम। मिलत हे। किस्मत खराब हे संगवारी, कुछ खाबो केहेन त गए। अउ गुपचुप वाला आइस त नहीं खाना हे। देखो अपन पेपर से परेशान हे टुरी ह। दिन रात खाली हे, जतका पेपर नहीं दिला ततका गोठियात रहिथे। अउ हमन ला मॉर्युला दे दिस हे, ठीक हे, अउ जो रेणुका मन के ए साइड में समय आ दिस, निशेषण दे दिस। निशेषण दे दिस हे, दे दिस हे, दे दिस हे। संगवारी हो, एकर पेपर में का होइस बतात हँव। ए ह ना अपन सहेली दू नंबर के पूछिस हे ना मत क्वेश्चन। ना रे, ओमन ब्लॉग ला देख लेथे ना रे, बकर मत कर। त ना, मतलब, अब कोई भी सहेली होही भाई, त ऐसा ही लगा डरे रहिस पहली। हाँ, त वही तो रे, मैं भी कोई देखे दूसरा ना, पूछिस ना, अच्छा, अच्छा आया। देख, पहली वो आंसर ला tRNA का लिखिस नहीं जानो मैं, हाँ, तोला लगाइस हे। ओकर बाद ना दूसरा पूछिस हे कि कौन से, मतलब कि का हे, आही एमे, ऐसे कहिके, त ओ ह ना दूसरा ला बता दिस, त ए सही आंसर ला काट के दूसरा ला डाल दिस। तेकरे बाद म अतका सोचा, अतका सोचा, अतका सोचा, झन पूछ ना मम्मी, ना माँ, का बोलना चाहत हस? सोचना चाहिए कि नहीं सोचना चाहिए? सोचना चाहिए। हैं? नहीं सोचना चाहिए। तो सोचत रहे माँ। माँ, माँ। संगवारी हो, माँ नहीं सोचत थी, महू नहीं सोचों भाई, नहीं ज्यादा नहीं सोचों, जो होगा देखा जाएगा, रिजल्ट आएगा, फेल होगे तो पास होगे। हो सकता है मैथ्स के सरल आए। आज तक संगवारी हो, मैं कोचिंग नहीं करों, यहू नहीं करे हे, महू नहीं करों, आज तक हमर कभी सैपली फेल नहीं होय भाई, भगवान के दुआ से ना माँ। तुहर मन के पैसा बचाना ना मन। हाँ। संगवारी, मैं थर्ड में, फाइनल ईयर में आने वाला हूँ। अभी तक मैं कभी कोचिंग नहीं गई हूँ और अभी तक मस्त अच्छा पास। ये ला ले। संगवारी, मोर सन क्रीम डॉट एंड की के। अउ संगवारी, अभी नया प्रोडक्ट आने वाला है, आप मन ला लिंक भेजहूँ मैं, एकदम मस्त आने वाला है हमारा मेकअप के किट, ओमन ला आप मन ला दिखाहूँ, मैं लिंक दूहूँ, आप मन मंगाहू जरूर, ठीक है? ओके, बने रहो।